आणि सगळे यांच्या काय ना काय जाणी चेक होत हां इरे इरे कणा इरे इरे कणा आ आ इंति इंति लेक्शन आ चोका मारी पांच प्रभु नाम पांच छ छता बाड़ी धर सात गाई मारे लात आठ पड़ रे पिले पाठ न एक गोल भितरे रखबू बी के त्रिभुज भितरे रखबू सी के वर्गाकार भितरे रखबू आ जी के आयताकार भितरे रखबू हैला स्टार्ट कर Thank you.
পরিবার ডালা কিছু পরিবার আনিছে ভাই পরিবার মতে দেব কেন খালি বনা খুবই মোটর আছে ওই টমাটো কষলা তোমারি পয়ে বুড়ো সাঙ্গ দামিয়া বড়া আউ সব পুত্র লাগে আছে না কঞ্চা লঙ্কা না বিন মোটর সবু রই অছি ডালা ভিতর Three. Four. Four.